पुनादु देवरिणान्तरिक्षं महित्वा उपस्थिते देव्यदेव्यमन्नादमन्नाव्यागाधे आनन्दो पुष्टिरत्वमेरुसमन्नादरं पुनः इदं च प्रयञ्चरः त्रिगुंशद्धामविरानदिमात्मतङ्गायुश्चरे अद्यस्य वहाद्युभिः अस्य प्राणादपानत्यन्दश्चरतिरोचन यख्यन्महिषस्वः विद्वा वृद्धपरोपं मन्युनानिदमद्य सुकल्पमग्नेन तव पुनस्वोद्दीपजामसे यस्मिन्नन्युपगमप्तस्य पृथिवीमनुजध्वसे आदित्या विश्वेतद्देवावसवश्च समाभरन् मेदिनी देवी वसुन्धरा स्याति सुता देवी मनसवे ब्रह्ममध्यसत्पितॄणां श्रोत्रं चक्षुर्मनः देवी हिरण्यगर्भिणी देवी प्रसूकरी हृदने सत्याजिने सीता समुद्रपदे सावित्र्यानो देवी मह्यङ्गी महोधरणी महोऽत्यतिष्ठते शृङ्गे शृङ्गे यज्ञे यज्ञे विभीषणी इन्द्रपत्नी व्यापिनी सरसिजयः वारिमते जलसजनी श्रियं धाराना सत्यं द्वौपरिमेदिनी स्वपरिदत्तङ्गाय कृष्णपत्नीं महीं देवीं माधवीं माधवप्रियां लक्ष्मीं प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ धनुर्धराणि विद्महे सर्वसिद्ध्यै धीमहि तन्नो धना प्रचोदयात् अनिराध्यानावाहनानि षोडशोपचारपूजितावाहित श्रीदेवता सुप्रीता सुप्रसन्ना वरदा भवतु। ॐ नीलां देवी गुंशरणमहं प्रणत्ये सुतनसुतनसे नमः गृणाहि कृतपदे सवितराधिपत्ये पटिस्पतेनं दिराजानो अस्तु ध्रुवादिशां विष्णुमग्निघोराशेषानासकसोजा मनोदा तदस्पतिर्मातरिष्पोतपापिस्सन्धुवानावादा अभिनो विष्टम्बो दिवो धरुणः पृथिव्या अस्येषाणा जगतो विष्णुपत्नी विश्वव्यचाशयं देशभो दुःशिवानो अस्फटितिरुपस्थे मदादेव्ये च विद्महे